सबक नंबर 3 रवा मश्क। आ ई उ बा बी बू ता ती तू सा सी सू जा जी जू हा ही हू ख खी खू दा दी दू ला ली लू रो री रू जा जी जू सा सी सू शा शी शू सौ सी सू द दी दू ط طي تو ظ ظي ظو ع عي عو غ غي غو فا في فو ق قي قو كا كي كو لا لي لو ما مي مو ना नी नू वा वी वू हा ही हू आ ई उ या ये यू।